ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख काली हरय। उहें, नांव वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी के हे। प्रदेश कांग्रेस कमेटी ह नगरीय निकाय चुनाव ल देखत राज्य सरकार के खिलाफ 25 बिंदु वाले आरोप पत्र करे हे जारी। अउ भारत ह आईसीसी अंडर 19 महिला टी20 क्रिकेट विश्व कप के खिताब सरलग दूसरइया बेर जीत ले हे। अब समाचार विस्तार ले। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख काली हरय। उहें, परन दिन 4 फरवरी के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। फेर नांव वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी हे। संबंधित त्रिस्तरीय पंचायत मन म तीन चरण म 17, 20 अउ 23 फरवरी के वोटिंग होही अउ इहीच दिन मतदान केंद्र मन म वोट के गनती घलो होही। प्रदेश कांग्रेस कमेटी ह नगरीय निकाय चुनाव ल देखत राज्य सरकार के खिलाफ 25 बिंदु वाले आरोप पत्र जारी करे हे। ए आरोप पत्र म राज्य सरकार के एक बछर के कार्यकाल ल दिशाहीन बतावत कहे गे हे कि सरकार ह जनता के उम्मीद ऊपर खरा उतरे म विफल रहे हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज रईपुर स्थित प्रदेश कांग्रेस कार्यालय म राखे गे एक ठिन पत्रकार वार्ता म आरोप पत्र जारी करिन। उहें, कांग्रेस ह नगरीय निकाय चुनाव के चलत 49 नगर पालिका मन बर चुनाव प्रभारी के नियुक्ति कर दे हे। प्रदेश म नगरीय निकाय चुनई ल लेके दूनों प्रमुख दल भाजपा अउ कांग्रेस के प्रचार अभियान जोरदरहा चलत हे। राज्य के सबले महत्वपूर्ण रईपुर नगर निगम म महापौर पद बर 16 झिन उम्मीदवार मैदान म हे। फेर मुख्य मुकाबला भाजपा के प्रत्याशी मीनल चौबे अउ कांग्रेस के प्रत्याशी दीप्ति दुबे के बीच देखे जात हे। भाजपा प्रत्याशी मीनल चौबे ह आकाशवाणी समाचार ले गोठबात करत बतइन कि वो ह बुनियादी सहूलियत के मुद्दा ल लेके चुनाव मैदान म उतरे हे। उहें, कांग्रेस प्रत्याशी दीप्ति दुबे ह बतइन कि राजधानी के ट्रैफिक सिस्टम ल व्यवस्थित बनाना अउ माईलोगिन मन के सशक्तिकरण उंखर मुख्य मुद्दा होही। 70 ठिन वार्ड वाले रईपुर नगर निगम म 10,36,000 ले जादा वोटर हें, जेमा 5,15,000 ले जादा पुरुष वोटर अउ 5,20,000 ले जादा महिला वोटर हें। उहें, 254 झिन थर्ड जेंडर के मतदाता हें। चुनाव आयोग ह मतदान बर 1095 ठिन केंद्र बनाए हे। इही बीच निगम चुनाव ल लेके मतदाता मन म भारी उत्साह देखे जात हे। बाल गंगाधर तिलक वार्ड के मतदाता ब्रजेश सिंह ह रईपुर के ट्रैफिक सिस्टम ल सुग्घर बनाए के सलाह दीन। अइसने एक झिन आने मतदाता गोपाल मरोड़िया ह रईपुर नगर निगम के विकास ल राजधानी के मुताबिक करे के बात किहीन। भारत ह आईसीसी अंडर 19 महिला टी20 क्रिकेट विश्व कप के खिताब सरलग दूसरइया बेर जीत ले हे। कुआलालंपुर म आज फाइनल म भारत ह दक्षिण अफ्रीका ल 9 विकेट ले हरइस, जेमा भारत ह 83 रन के लक्ष्य ल 52 गेंद शेष रहत आसानी ले हासिल कर लिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महिला टी20 क्रिकेट टीम के सुग्घर जीत ऊपर बधई अउ शुभकामना दीन हे। ओमन किहीन कि ए उपलब्धि ह भारत के जवान लइका मन के आत्मविश्वास अउ संकल्प ल मजबूत करही। बीजापुर म काली सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म मारे गे सबो आठ झिन माओवादी मन के शिनाख्त कर ले गे हे। मारे गे माओवादी मन ऊपर 16 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस, जेमा एक झिन 5 लाख रुपया के इनामी माओवादी घलो शामिल हे। उहें, मुठभेड़ म दू झिन जवान घलो घायल होए हे, जिखर हालत खतरा ले बाहर बताए जात हे। मुठभेड़ बाद घटना जगह ले इंसास राइफल, तीन ठिन मैगजीन, दू ठिन 12 बोर के राइफल अउ एक बैरल ग्रेनेड लॉन्चर समेत अब्बड़ अकन माओवादी जिनिस बरामद करे गे हे। ओती ही जिला म आज सुरक्षा बल के टीम ह उसूर आवापल्ली रद्दा म माओवादी मन डहार ले लगाए गे 25 किलो के आईईडी बरामद करे हे, जेला बम निरोधक दस्ता के टीम ह निष्क्रिय कर दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह सिविल जज भर्ती बर ऑनलाइन आवेदन के तिथि ल 23 फरवरी तक बढ़ा दे हे। एखर पहिली आवेदन के आखिरी तारीख 24 जनवरी रिहिस। आयोग डहार ले निकले सूचना म केहे गे हे कि सिविल जज भर्ती बर अब लॉ डिग्री वाले मन घलो आवेदन दे सकत हें। एखर बर आगू स्नातक होय के संगे वकील के रूप म नामांकित होना जरूरी रिहिस। फेर हाईकोर्ट के अंतरिम आदेश के परिपालन म ए शर्त ल हटाए गे हे। इहां ए बता दन कि प्रदेश म सिविल जज के 57 ठिन पद बर भर्ती होही, जेखर बर पाछू 26 दिसंबर ले आवेदन भरे जात हे। सक्ती जिला के बाराद्वार पुलिस ह गैर कानूनी ढंग ले फ्लाई एश डंपिंग मामला के मुख्य आरोपी ल गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म भेज दे हे। आरोपी ह रायगढ़ जिला के खरसिया के रहवइया हरे। ओखर ऊपर आरोप हे कि ओहर अपन सहयोगी मन संग मिलके फर्जी सील बनवाए बाद कलेक्टर अउ खनिज अधिकारी के फर्जी सिग्नेचर करके फ्लाई एश डंपिंग बर आदेश निकाले रिहिस। आरोपी के खिलाफ रायगढ़ अउ बिलासपुर म मारपीट, धोखाधड़ी अउ सरकारी काम म बाधा डारे समेत कई ठिन अपराध दर्ज हे। उहें, ए मामला म पहिली भी तीन झिन आरोपी के गिरफ्तारी करे जा चुके हे। धमतरी जिला म मगरलोड इलाका के गांव बेंद्राचुआ म आज तेंदुआ के हमला ले एक झिन सियनहा के मउत होगे। मिले जानकारी के मुताबिक, ए सियान ह रद्दा तीर बइठे रिहिस, तभे तेंदुआ ह हुरहा ओखर ऊपर हमला कर दिस। घटना के खबर मिले बाद वन अधिकारी अउ मगरलोड पुलिस के टीम ह मउका म पहुंचिस अउ मउका म पहुंच के जांच शुरू कर दे हे। ओती दंतेवाड़ा जिला म बारसूर थाना क्षेत्र के बेड़मा के जंगल भीतरी भालू ह एक झिन गंवई के मनखे ऊपर हमला कर दिस, जेखर ले ओ मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे हे। बसंत पंचमी अउ सरस्वती पूजा आज छत्तीसगढ़ समेत देश के कतकोन जगह म श्रद्धा, उल्लास अउ आस्था के संग मनाए जात हे। ए मउका म ज्ञान, बुद्धि अउ विद्या के देवी मां सरस्वती के पूजा अर्चना करे गिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ल बसंत पंचमी अउ सरस्वती पूजा के शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ के चंद्रगिरी तीर्थ जगह म जैन मुनि विद्यासागर जी महाराज के पहलैया समाधि स्मृति महोत्सव म शामिल होइन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहीन कि संत शिरोमणि आचार्य विद्यासागर जी महाराज आध्यात्मिक चेतना के पुंज रिहीन। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ के सौभाग्य हरे कि आचार्य जी ह संलेखना बर प्रदेश के ए भुइयां ला चुनिन। मुख्यमंत्री ह यहू बतइन कि आचार्य विद्यासागर जी महाराज ह धर्मचर्या बर अपन जीवन के लंबा बेरा डोंगरगढ़ के ए चंद्रगिरी तीर्थ जगह म बितइन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म जाड़ ह थोर-थोर कमती होए ला लग गे हे। मौसम विभाग ले मिले जानकारी मुताबिक, एक ठिन पश्चिमी विक्षोभ के सेती काली ले हवा के दिशा म बदली हो सकत हे। उहें, दिन के लंबाई बाढ़े के सेती अधिकतम तापमान ह घलो थोर बहुत बाढ़ही। अउ अब थोरकुन समाचार सार म। कोरबा जिला के दीपका पुलिस ह नौकरी बर लुचपत दे के मामला म संजय दास के खिलाफ एफआईआर दर्ज करे हे। कोंडागांव जिला के माकड़ी पुलिस ह अवैध गांजा तस्करी के मामला म एक झिन मनखे ला गिरफ्तार करे हे। अउ दुरूग पुलिस ह आज बिहनिया तलपुरी कॉलोनी म छापा मारिस। ए दौरान 1500 ले जादा घर मन के तलाशी ले गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख काली हरय। उहें, नांव वापसी के आखिरी तारीख 6 फरवरी हे। प्रदेश कांग्रेस कमेटी ह नगरीय निकाय चुनाव ल देखत राज्य सरकार के खिलाफ 25 बिंदु वाले आरोप पत्र करे हे जारी। अउ भारत ह आईसीसी अंडर 19 महिला टी20 क्रिकेट विश्व कप के खिताब सल्लग दूसरइया बेर जीत ले हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।